अचो त हिन वीडियो जे ज़रिए पॉलिनोमियल खे सम्झण जी कोशिश कयूं। तोड़े जो पॉलिनोमियल केतिरनि ई शागिर्दनि खे ॾुखियो लॻंदो आहे, पर जेकॾहिं पाण हिन जा मिसाल ॾिसंदासीं त ही पाण खे सम्झ में अची वेंदो ऐं ॾाढो आसान आहे। सो अचो त हिन खे सम्झण जी कोशिश था कयूं। पॉलिनोमियल ॿिनि लफ़्ज़नि ते मुश्तमिल आहे। हिकिड़ो लफ़्ज़ आहे पॉली, जंहिंजो मतिलबु आहे मेनी या केतिराई। सो पॉली जेको आहे हिकिड़ो यूनानी या ग्रीक ॿोली जो लफ़्ज़ आहे, जॾहिं त ॿियो जेको लफ़्ज़ हिन सां गॾु आहे उहो आहे नॉमियल। सो नॉमियल जेको लफ़्ज़ आहे इहो लातीनी ॿोली जो लफ़्ज़ आहे। कहिड़ी ॿोली जो लफ़्ज़ आहे? लातीनी ॿोली जो लफ़्ज़ आहे, जंहिंजो मतिलबु आहे नेम्स या नाला, यानी केतिराई नाला। मैथमेटिक्स में हिन जो मतिलबु आहे केतिराई ट्रम्स। ट्रम्स जो मतिलबु आहे रक़मूं। सो केतिरियूं ई रक़मूं जॾहिं पाण गॾाए रखूं त उनखे पाण चवंदा आहियूं पॉलिनोमियल। अचो त हींअर मिसालनि जे ज़रिए पाण पॉलिनोमियल खे सम्झण जी कोशिश कयूं। सो सभ खां पहिरियां पाण मिसाल वठूं था। 10x सघ 7 माइनस 9x सघ 2 प्लस 15x सघ 3 प्लस 9 ही हिकिड़ो पॉलिनोमियल इज़हार आहे। अहिड़े तरीक़े सां पाण हिकिड़ो ॿियो मिसाल था वठूं, जंहिंमें 9a स्क्वायर माइनस 5। टे मिसाल में मां सिर्फ़ु हिकिड़ो नंबर थो वठां, जीअं 6। हिन नंबर खे बि पाण पॉलिनोमियल ई चवंदासीं। या इन सिलसिले में हिकिड़ो ॿियो इज़हार था वठूं, जीअं 7x स्क्वायर माइनस 3। पाण पंहिंजो वेरिएबल तब्दील था कयूं, एक्स खे छॾे करे 7y स्क्वायर माइनस 3y प्लस पाए। सो ही एक्सप्रेशन या ही अलजबराई इज़हार बि पॉलिनोमियल ई आहे। अचो त अलजबराई इज़हारनि या अलजबरिक एक्सप्रेशंस में कुझु तब्दीलियूं था आणियूं। सो पंहिंजी पहिरीं एक्सप्रेशन आहे 10x पावर 7। सो हिन पावर खे पाण नेगेटिव था कयूं। सो 10x पावर माइनस 7 माइनस 9x स्क्वायर प्लस 15x क्यूब प्लस 9। हाणे ही अलजबराई इज़हार या अलजबरिक एक्सप्रेशन पॉलिनोमियल नाहे रहियो, छाकाणि त हिन जो बदिलजंदड़ या जेको वेरिएबल आहे उन ते नेगेटिव पावर अची चुको आहे। सो पॉलिनोमियल जे लाइ शर्त इहा आहे त उन जे वेरिएबल जो पावर पॉज़िटिव हुजे या नॉन नेगेटिव नंबर हुजे। सवाल इहो आहे त पॉलिनोमियल थींदो छा आहे? पॉलिनोमियल केतिरनि ई रक़मनि जो मजमूओ हूंदो आहे। सो उन्हनि रक़मनि खे पाण अंग्रेज़ी में ट्रम चवंदा आहियूं। सो हिन अगरि असां एक्सप्रेशन खे ॾिसूं त हीअ असांजो पहिरियों ट्रम या पहिरीं रक़म, ऐं हीअ असांजी ॿीं रक़म या ॿियों ट्रम, ऐं हीअ असांजो टियों ट्रम, ऐं हीअ असांजो चोथों ट्रम आहे जेको 9 आहे। सो ही जेकी अलजबराई इज़हार आहे या अलजबरिक एक्सप्रेशन आहे, इहो 4 ट्रम्स ते मुश्तमिल आहे। सभ खां पहिरियों ट्रम, पोइ ही ॿियों ट्रम, ही टियों ट्रम, ऐं ही चोथों ट्रम। हिन एक्सप्रेशन में बि 4 टर्म्स आहिनि, पर ही पॉलिनोमियल न आहे। अचो त पॉलिनोमियल खे वधीक सम्झण जी कोशिश था कयूं। सो पॉलिनोमियल ट्रम्स ते मुश्तमिल हूंदो आहे, ऐं पहिरें ट्रम खे पाण ॾिसूं त उहो उन में 10 ज़रब थियल आहे, हिते 9 ज़रब थियल आहे, ऐं 15 ज़रब थियल आहे। 10 बदिलजंदड़ या वेरिएबल सां ज़रब थियल आहे, जंहिंजे करे पाण हिन खे कोएफिशिएंट चऊं था। कोएफिशिएंट खे सिंधी में अददी सिरो चइबो आहे। सो यादि करे छॾियो, कोएफिशिएंट या अददी सिरो ॻाल्हि साॻी आहे। अहिड़े तरीक़े सां बदिलजंदड़ ऐं वेरिएबल ॻाल्हि साॻी आहे। हिन एक्सप्रेशन जे सेकेंड टर्म जो अगरि असां कोएफिशिएंट ॻोल्हणु चाहियूं त उहो आहे माइनस 9। सो माइनस 9 छा आहे? अददी सिरो आहे या कोएफिशिएंट आहे सेकेंड टर्म जो। अहिड़े तरीक़े सां थर्ड टर्म जो कोएफिशिएंट कहिड़ो आहे? 15। ऐं अहिड़े तरीक़े सां चोथें टर्म में अचूं त 9 बि कोएफिशिएंट ई आहे। सो हिते तव्हां सोचींदा हूंदो त वेरिएबल किथे आहे? सो वेरिएबल हिते आहे। ही कहिड़े वेरिएबल सां ज़रब थियल आहे? ही वेरिएबल सां ज़रब थियल आहे एक्स पावर 0 सां। ऐं जॾहिं बि कंहिं वेरिएबल ते पावर 0 अचे या कंहिं बि अदद ते पावर 0 अचे त उहो 1 जे बराबरि हूंदो आहे, जंहिंजे करे उन लिखण जी ज़रूरत न हूंदी आहे। सो 9 हिन एक्सप्रेशन जो चोथों टर्म आहे। पॉलिनोमियल टर्म्स जो मजमूओ हूंदो आहे। सो मां जेकॾहिं हिते लिखां a, को बि कोएफिशिएंट आहे, ऐं उन सां ही एक्स वेरिएबल आहे, त उन ते पावर छा हूंदो? नॉन नेगेटिव इंटीजर। सो मां हिते पावर वठां थो नॉन नेगेटिव इंटीजर जे लाइ n। सो ही हिकिड़ो टर्म हूंदो आहे पॉलिनोमियल जो। सो जॾहिं हुन में असां कोएफिशिएंट ॻोल्हियूं त कोएफिशिएंट बि हुजे, जीअं हिते a आहे, ऐं उन खां बाद में जेकॾहिं असां वेरिएबल ॻोल्हियूं त वेरिएबल बि हुजे, जीअं हिते x आहे, ऐं उन खां अलावा नॉन नेगेटिव इंटीजर हुजे। सो नॉन नेगेटिव इंटीजर जो मतिलबु हूंदो आहे भले 0 बि हुजे या वरी पोइ उहो पॉज़िटिव नंबर हुजे। सो पॉलिनोमियल जे टर्म जे लाइ ज़रूरी हूंदो आहे त उन जो जेको पावर आहे उहो नॉन नेगेटिव हुजे। पर असां हिन एक्सप्रेशन खे ॾिसूं था त हिते नॉन नेगेटिव इंटीजर न आहे, हिते पावर आहे -7। सो इन जे करे इहा एक्सप्रेशन पॉलिनोमियल न आहे। ऐं जेकॾहिं मां हिन ॿी पॉलिनोमियल एक्सप्रेशन यानी 9a स्क्वायर माइनस 5 खे थोरो तब्दील कयां, ऐं मां लिखां 9 या 9 a पावर 1/2 या 1/2 माइनस 5,
त ही एक्सप्रेशन भी पॉलिनोमियल न रहंदी छाकाणि त हिन जो पावर इंटीजर नाहे रहियो। 1/2 अणपूरा 1/2 अणपूरा इंटीजर नाहे। हिनखे पाण हीअं बि लिखी सघूं था 9 स्क्वायर रूट ए माइनस 5। सो 9 स्क्वायर रूट ए माइनस 5 भी पॉलिनोमियल नाहे। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं पाण वठूं 9 या 9 ए पावर ए माइनस 5, सो ही एक्सप्रेशन भी पॉलिनोमियल नाहे छाकाणि त हिते ए जो पावर ए आहे ऐं ए वेरिएबल आहे इंटीजर नाहे। ए कुझु बि थी सघे थो, ख़बर नाहे होल नंबर आहे अलाए फ्रैक्शन आहे अणपूरा आहे छा आहे का ख़बर नाहे। सो ही वेरिएबल आहे जंहिंजे करे पाण हिनखे पॉलिनोमियल न चवंदासीं। सो वेरिएबल ते जेकॾहिं वेरिएबल पावर हुजे तॾहिं बि पॉलिनोमियल एक्सप्रेशन नाहे हूंदी। हिकिड़ी अहम ॻाल्हि यादि रखण जी इहा आहे त पॉलिनोमियल टर्म्स जो मजमूओ हूंदो आहे या रक़मुनि जो मजमूओ हूंदो आहे। उहे रक़मूं ज़ाहिर ॻाल्हि आहे इन्फिनाइट न हूंदियूं या लामहदूद न हूंदियूं, उहे महदूद ई हूंदियूं। 5 थींदियूं, 10 थींदियूं, 15 थींदियूं, 100 थींदियूं, 1000, पर केतिरियूं बि हुजनि पर महदूद हूंदियूं। सो इन्फिनाइट टर्म्स न थींदा आहिनि पॉलिनोमियल में। सो पॉलिनोमियल में टर्म्स फाइनाइट ई हूंदा आहिनि या महदूद हूंदा आहिनि। सो घटि में घटि जेकॾहिं हिकिड़ो टर्म हुजे त उनखे पाण चवंदा आहियूं मोनोमियल। उहो पॉलिनोमियल हूंदी आहे पर उनजे लाइ स्पेसिफिक या अलॻि नालो हूंदो आहे मोनोमियल, जीअं हिते 6x पावर 0 आहे। या पाण अहिड़ी ॿी एक्सप्रेशन वठूं था जीअं 10 z पावर 15। सो ही एक्सप्रेशन भी मोनोमियल आहे छाकाणि त इहे हिक टर्म ते मुश्तमिल आहे। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं मां वठां पाए, पाण सभिनि खे ख़बर आहे त पाए हिकिड़े नंबर खे एक्सप्रेस या ज़ाहिर कंदो आहे ऐं जेकॾहिं पाए खे मां ज़रब कयां थो b पावर 5 सां। सो हिते b पावर 5 जेको आहे असां वटि वेरिएबल आहे ऐं जेको आहे पाए को न को कांस्टेंट आहे कोएफिशिएंट आहे जेको ज़रब थियल आहे। सो इन जो मतिलबु इहा बि मोनोमियल एक्सप्रेशन आहे। ऐं जेकॾहिं 9a स्क्वायर माइनस 5 खे ॾिसूं त उहा ॿिनि टर्म्स ते मुश्तमिल आहे। सो उन्हनि खे चइबो आहे बायोनोमियल। छा बायनोमियल, बाय माना ॿ, नोमियल माना नेम्स। सो साॻियो नेम्स जो मतिलबु हिते टर्म्स आहे। सो हिक टर्म ते मुश्तमिल आहे त मोनोमियल, ॿिनि टर्म्स ते मुश्तमिल आहे त बायनोमियल। हिते पाण बायनोमियल एक्सप्रेशन जो हिकिड़ो ॿियो मिसाल वठी सघूं था जीअं 3y स्क्वायर प्लस 5y। अगरि असां हिन जे हर टर्म खे ॾिसूं त उहो ax पावर n जहिड़ो लॻंदो, जंहिंजे नतीजे में असां हिनखे चई सघूं था त इहा बि पॉलिनोमियल एक्सप्रेशन आहे। पर हिन तरीक़े सां पाण अगरि हिन एक्सप्रेशन खे ॾिसूं त इहा ट्राइनोमियल एक्सप्रेशन आहे। ट्राई जो मतिलबु छा आहे? टे नोमियल माना अॻियां नाला माना टर्म्स। सो ही टिनि टर्म्स ते मुश्तमिल आहे। ही हिन जो पहिरियों टर्म, ही हिन जो ॿियों टर्म ऐं ही हिन जो टियों टर्म। सो अहिड़ियूं एक्सप्रेशंस जेके टिनि टर्म्स ते मुश्तमिल हुजनि उन्हनि खे चइबो आहे ट्राइनोमियल। अहिड़ियूं एक्सप्रेशंस जेके ॿिनि टर्म्स ते मुश्तमिल हुजनि उन्हनि खे बायनोमियल ऐं हिक टर्म वारियूं मोनोमियल। इन खां बाद में पाण वटि आहे डिग्री। डिग्री छा हूंदी आहे? मुमकिन आहे तव्हां कॾहिं ॿुधो हुजे त पॉलिनोमियल जी डिग्री कहिड़ी आहे या पॉलिनोमियल जे अंदरि हिन टर्म जी डिग्री कहिड़ी आहे। सो अचो त पाण पहिरियां टर्म्स जी डिग्री खे सम्झण जी कोशिशि कयूं था। सो पाण वटि ही पॉलिनोमियल आहे, हिन जो पहिरियों टर्म आहे 10x पावर 7 ऐं 10x पावर 7 में डिग्री कहिड़ी आहे? 7। सो ही 7 जेको आहे इहो इन पहिरें टर्म जी डिग्री आहे ऐं ॿिएं टर्म जी डिग्री 2 आहे। अहिड़े तरीक़े सां अगरि पाण टें टर्म जी ॾिसूं त उहा 3 आहे। चौथे टर्म खे ॾिसूं त हुते x जो पावर 0 आहे, जंहिंजे करे पाण हिनखे कांस्टेंट बि चवंदा आहियूं ऐं या वरी पोइ हिनखे 0 डिग्री टर्म बि चवंदा आहियूं। यानी जॾहिं वेरिएबल ते पावर 0 अची वञे त उनखे असां कांस्टेंट टर्म बि चवंदा आहियूं या पोइ उनखे असां 0 डिग्री टर्म बि चवंदा आहियूं। एक्सप्रेशन में मौजूदु सभिनी टर्म्स मंझां जंहिं टर्म ते वॾो में वॾो पावर आहे असां उनखे कंसीडर कंदा आहियूं या सम्झंदा आहियूं त उहा डिग्री आहे पॉलिनोमियल एक्सप्रेशन जी। सो जेकी ही एक्सप्रेशन आहे इनखे पाण चवंदासीं 7 डिग्री पॉलिनोमियल। अहिड़े तरीक़े सां अगरि असां हिनखे ॾिसूं त इहा आहे 2 डिग्री पॉलिनोमियल। अहिड़े तरीक़े सां पाण अगरि पंहिंजी ॿी एक्सप्रेशन खे ॾिसूं, ही जेकी आहे असां वटि त इहा आहे 3 डिग्री पॉलिनोमियल। पाण हिनखे 3 डिग्री बायोनोमियल बि चई सघूं था छाकाणि त हिन वटि डिग्री त 3 आहे वॾी में वॾी, पर ही ॿिनि टर्म्स ते मुश्तमिल आहे जंहिंजे करे पाण हिनखे बायोनोमियल बि चई सघूं था। इन खां जेकॾहिं पाण अॻिते हलूं हिन एक्सप्रेशन ॾे त ही आहे 15 डिग्री मोनोमियल छाकाणि त हिते वॾो में वॾो 15 पावर आहे। ऐं अगरि जेकॾहिं पाण हिन खे ॾिसूं त इहा 2 डिग्री ट्राइनोमियल आहे। सो हू मोनोमियल आहे ऐं ही ट्राइनोमियल आहे। पॉलिनोमियल, टर्म, पावर, वेरिएबल ऐं इन्हनि सभिनि खे सम्झण खां बाद में हिकिड़ो ॿियो टर्म आहे जंहिंखे पाण चवंदा आहियूं लीडिंग टर्म या लीडिंग कोएफिशिएंट। छा चवंदा आहियूं? लीडिंग टर्म या लीडिंग कोएफिशिएंट। सो लीडिंग टर्म पाण उन टर्म खे चवंदा आहियूं जेको असांजी एक्सप्रेशन में पहिरियों अचे। यानी पहिरियों जीअं हिते 10x पावर 7 आहे, सो ही 10x पावर 7 पहिरियों टर्म आहे जंहिंजे करे पाण हिनखे चवंदासीं इहो लीडिंग टर्म आहे असांजो। पर उन जे लाइ ज़रूरी आहे त असांजी एक्सप्रेशन या पॉलिनोमियल स्टैंडर्ड फॉर्म में लिखियलु हुजे। कहिड़े फॉर्म में लिखियलु हुजे? स्टैंडर्ड फॉर्म में। स्टैंडर्ड फॉर्म कहिड़ो हूंदो आहे? स्टैंडर्ड फॉर्म इहो हूंदो आहे जंहिंमें असांजो जेको पहिरियों टर्म आहे उन में वेरिएबल जो वॾो में वॾो पावर लिखियलु हुजे ऐं बाद में नंढो ऐं बाद में नंढो ऐं अहिड़े तरीक़े सां पोइ हिकिड़ी सीरीज़ ठहियलु हुजे। सो पाण अगरि हिन एक्सप्रेशन खे स्टैंडर्ड फॉर्म में लिखूं त पंहिंजो पहिरियों टर्म जेको हूंदो कहिड़ो हूंदो? पहिरियों टर्म हूंदो पंहिंजो 10x पावर 7 छाकाणि त 7 वॾो में वॾो पावर आहे। सो अचो त हिनखे स्टैंडर्ड फॉर्म में लिखूं था। सभ खां पहिरियों टर्म 10x पावर 7
ॿियो टर्म कहिड़ो हूंदो 15x पावर 3, छाकाणि त उन खां बाद में नंढो पावर 3 आहे। सो ॿियो टर्म आहे 15x पावर 3 ऐं टियों टर्म थींदो -9x स्क्वायर या 9x पावर 2 ऐं पोइ चोथों टर्म आहे असांजो जंहिंखे असां कांस्टेंट टर्म बि चऊं था या 0 डिग्री टर्म चऊं था, जेको आहे 9। सो हींअर ही असांजी एक्सप्रेशन स्टैंडर्ड फॉर्म में अची चुकी आहे ऐं असां स्टैंडर्ड फॉर्म में इक्वेशन खे ॾिसूं त असांजो सभ खां वॾो पावर पहिरियां ऐं पोइ बाद में नंढो पावर ऐं पोइ उन खां नंढो पोइ उन खां नंढो ऐं हलंदे हलंदे कांस्टेंट टर्म ताईं हलूं था। एक्सप्रेशन के स्टैंडर्ड फॉर्म में लिखण खां पोइ पाण इहो ॿुधाए सघूं था त पंहिंजो लीडिंग कोएफिशिएंट 10 आहे ऐं पंहिंजो लीडिंग टर्म जेको आहे उहो 10x पावर 7 आहे। सो मां सम्झां थो त पाण खोड़ सारा लफ़्ज़ जेके पॉलिनोमियल सां रिलेटेड आहिनि या लाॻापियल आहिनि उन्हनि खे सम्झो आहे ऐं पॉलिनोमियल छा थींदो आहे उनखे बि सम्झी चुका आहियूं।